प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के प्रयाग क्वीन, आप सबो झन ला जोहार करत हों, प्रणाम करत हों। मोर वीडियो में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, मैं आप मन ला पुराना वीडियो में बारात के वीडियो दिखाहूँ बोले रहेंव, तो आज आहे बारात, तो बारात के शाम के वीडियो आज मैं दिखाहूँ आप मन ला का का करे हन। तो चलो आप मन वीडियो ला देखो, एंजॉय करो, मैं ज़्यादा नहीं बोलों, तो आप मन वीडियो ला देखो। चलो। अरे हो, अभी मैं दीदी ला तैयार करत रहेंव, लेकिन मैं अभी खुदे तैयार नहीं हूँ। दीदी का अभी फोटो शूट होवत हे, आप मन ला दिखाहूँ, मैं ओला तैयार कर डले हूँ। वो देखो ओकरा फोटो शूट। तो अभी दीदी के करा फोटो शूट होवत हे, देख सकथो आप मन ह। कर डले हूँ, अभी तक भी मैं तैयार नहीं हूँ। बारात ह मुहाटी में आ गे हे, पान खवाए के बेर हो गया और मैं तैयार नहीं हूँ। पता नहीं मैं कब तैयार हूँ, लेकिन दीदी होके तैयार हो, कैसे लगा तेला कमेंट करके जरूर बता। तो संगवारी हो, जब बारात ह घर के दुआरी म आथे अउ पान खवाथे ना, वतका बेरा के वीडियो हरे। तो अभी वही होने वाला हे, वरमाला पहनाही अउ पान खवाही। तो चलो दिखाहूँ आप मन ला का का होइस हे करा तेला। कैसे नहीं उठाई जा? तो संगवारी हो, अभी महूँ हो गए हों तैयार। मैं बहुत लेट से तैयार हुए हों, काबर कि मैं दीदी ला तैयार करत रहेंव तो मोला मौका ही नहीं मिलिस हे। तो अभी भांवर के टाइम नहीं होए, लेकिन मैं तैयार हो गए, पान खवाए वाला काम भी हो गए हे। अउ आगे के कार्यक्रम ला आप मन ला दिखाहूँ, तो चलो बने रहो आप मन वीडियो में। शादी चालू होए के चालू हो चुके हे, तो अभी दुल्हन अउ दूल्हा मंडप करा आ गए हे। त सबले पहिली तो बिहाव में दुल्हन के माँ पापा मन ह कन्यादान करथे, तो एकर वही होवत हे। बड़े पापा बड़ी मम्मी आगे, भैया भी आगे हे अंजनी भरे बर, तो एकर वही होवत हे, भैया अंजनी भरत हे, ओकर बाद आगे के कार्यक्रम होही। माँ पापा के बाद मामी मामा मन ह पाँव पखारथे, तो एकरा मामी मामा आ गे हे। संगवारी हो, बाहर टिकावन के कार्यक्रम चालू हो गए, अउ होवत हे टिकावन के कार्यक्रम। अउ मैं एदे इही वाला लहंगा ला पहिने हूँ, आप मन ला बोले रहेंव ना कि एक ठो फंक्शन आही, ओमे पहनने वाला हूँ, तो एदे पहिने हूँ मैं हा। तो अभी टिकावन के बाद ऊपर स्टेज मा अउ फोटो शूट वगैरह होही, तो ओकर बाद खाना वाना होही। तो चलो आप मन ला मिलथों फोटो शूट में, या फिर मैं टिकावन टिकहूँ, जात हों टिकावन टिके बर, तो आप मन ला मिलथों टिकावन के जगह में। चलो। त एकरा स्टेज बने हावे, ताकि एकरा टिकावन घलो टिक सके, फोटो घलो खिंचा सके। तो सबको एक एक करके फोटो खिंचात रहिस हवे, देखो। तो एक करा देख सकथो, ए मेर दुल्हिन यानी कि मोर दीदी के मम्मी पापा, यानी कि मोर बड़े पापा, बड़ी माँ, भैया अउ छोटी दीदी, रानी दीदी अउ जीजा। तो एमन पहिली फोटो करात हे एमन, ओकर बाद महूँ जाहूँ। चलो, हमू जाबो फोटो खिंचाए बर। ले जी, प्रयाग क्वीन, इधर देख। राजिम के क्वीन ना, प्रयाग क्वीन। मिनी। गला दाब नहीं खाए। तो एदे एक बार अउ देख लो, दीदी, जीजा, मैं अउ छोटी दीदी। के बाद अभी हमन खाना खाए बर आ गए हन जेवनास जगह में। देखो, सब कोई आ गए हे, खाना खात हेबे। बैठे हे, एक ओती बैठे हे, एक ओती बैठे हे। मोला लड्डू मत देबे, बड़ा बस देबे। हाँ, हम वो लड्डू नहीं खाए। जते खा लेबे। ये हर, एला कथे साकोचार, जो सील भावर रथे, एला साकोचार कथे। तो अभी वही होवत हे। तो अभी पांच फेरा के बाद दो फेरा होने वाला है। ये देखो, लाई ला अइसे भरथे अउ गिराथे सात बार ले। तो सात बार, सात सात बार करथे। तो इही ला साकोचार कथे, सील भावर। तो का बोलथे, लाई ला सात बार हाथ में भर के गिराथे, सात बार ले सात घाव रिपीट करथे। तो ओकर बाद नीचे जो सील में सिंघोलिया रखा है ना, ओला ऐसे पैर में करके गिराथे, अउ सात घाव घूमथे, तो सात भावर होथे। अब जूता लुकाए वाला बेरा आ गे हे। जब बोली नंबर 1, 2, 3। 1001, 1002। तीन में तको नहीं। बोली लगावा। एक झन साली अभी मुंह मांगे रकम देते से एकदम। दे दे यार, तो का हो रहा, अपन आप पे इज्जत करवा देते हैं। चल, 5000 दे, 5000। ये ले, तू निकाल। चल, निकाल दे, निकाल दे। चल, निकाल दे, पाँच पाँच के पत्ता दे। अरे, अभी हमन जूता लुका रहे, तो ये दे जूता लुकाए हे अउ जूता लुकौनी के नेंग घलो मिल गे हे 2000 रुपया। तो अभी हमर जूता ला जीजा जी पहिनाबो, चलो। मेरे पहिन नहीं देते हैं, तोरे उखंगे का। ओमन दुए झन घूमथे। चलो खसका दे भैया, दिला दे हे कोपरा ला। एक एक हम तो घूमही बस, एक एक ही लास्ट है। बैठ जा पहले, बैठ जा। 20 रे पैसा सबके हिसाब। और क्या चक्कर छोटी? 500। अभी सिंदूर वाला रसम होथे, जीजा ह दीदी के मांग म सिंदूर भरही, ओकर बाद शादी पूरा हो जाही। तो ऐसे नाक कर ले सात बार छुआ के ऐसे आखिरी तक मांग म लेगथे सात बार, सातवां बार में। तो वैसने होही, एकरा देखू आप मन ह। शादी वादी होगे सब, अउ सब जितना भी दहेज के बर्तन टिकावन सामान हे, ओमन ला भी जोरत हे। ओकर बाद कुछ देर बाद विदाई होही। अउ ये दे हमर जीजा जी दूल्हे राजा, आप मन ला दिखा देथे। संगवारी हो, शादी तो हो गे, लेकिन बिदाई से पहिली एक ठन अउ रसम होथे, मउर सोपई। तो का बोलथे, एकरा दीदी जीजा ला फिर से एक घाव एक भांवर से घुमाथे मड़वा करा, फिर बैठा के ओकर, मतलब मम्मी, दीदी, चाची, मौसी मन सब कोई ना मउर सोपथे। तो एकरा वही वाला रसम होने वाला है, आप मन ला दिखाहूँ, ठीक है। त सबसे पहिली तो सब्बो लेडीज मन ह इसे दुल्हिन दूल्हा के इसे गोल भांवर इसे घूमथे सात बार ले, ओकर बाद एक एक करके मउर सोपथे। तो वही होवत हे अभी एकरा बिदाई से पहिली करथे एला। माँ, मौसी, चाची मन करथे रसम ला। तो देखो अभी मोर माँ भी आगे हे ये रसम करे बर, अउ ओकर पीछू म मोर मौसी भी हे। तो ये मोर भैया हरे, अउ एकरे बहिनी के बिहाव होत रहिस हे हमर दीदी के। अउ भैया बेचारा काम में अब्बड़ बिजी रहिस, तेकर सेती ज्यादा वीडियो नहीं बना पाए भैया सन, तेकर सेती अभी मिलात। अउ कोई ला आना है त आ जाओ जल्दी से, छोटी वोटी कोई कोई बच गए है ता ब्लॉग में आना तो ब्लॉग ले रोज देखना भी है, लाइक करना है, शेयर करना है। अउ तो आज की वीडियो कैसे लगिस तेला कमेंट करके जरूर बताहू। फिर मिलबो एक नया वीडियो के साथ, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।